घर पहुँच सारा पर टिकुन छुआ को धरिकी आसुँच आग जाऊन नटंकी गला एबे खुशी आ तो चुचु कईटा हाँ तो चुचुटा कहीं तो चुचु कहीं चॉकलेट किए खाइला रोज से चॉकलेट पे भाई तुम पाक जीव तुम दौन चॉकलेट फकलेट कि खाइला बेलू गाल दौच आहरी से तुम पाक कहीं जीव गना बाबा सहीटा ना तू नंबर मन रख ना गाड़ी कलर मन रखीचु हाँ चलो हाँ गाड़ी खुला है बालेश्वर पहुँचला भसाणी हम बोली ठाकुर आज भसाणी विदाय सजासजी होगा कटक भी भसाणी सजासजी आरंभ होगा टेंट खुला सरीगला ना सी कहीं हसुचे माँ भसाणी ठाकुर ये भी पलैले चलो ठाकुर पड़े गले खाली तोरण अच्छे एठी भी सिंह सबुआड़े सिंह गोटे गोटे कर दौरान देखिए रास्ता को जगार मेढ़ा पड़ो कौटी कौटी ठाकुर अच्छा एपट लाइन यहाँ मानने सब भल जिन ट्रेकर चलो ट्रेकर उड़ीकी जा ये ठाकुर अच्छा ना ना पड़े गले सब ठाकुर विदाय नहीं गले नाच बाबा नाच देवा पड़े पड़े साढ़े दे किस बेसी नहीं ऐसे नहीं जुआ कोईटा किस खाऊ मामा
କେତେ ଖାଉଛ? ଛଡ଼େଇ ନବ। ठीक है बोलो हाँ चलिए ସେ କହୁଛି ତୁ ଖା। ମାମା କାକା ମାମା କେମିତି କାକା କା କା ଖା କା ଖା କା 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 ହଁ ଭିଗିଲି ଦେଖ ଆଖିକୁ ବନ୍ଦ କରିକି ରଖୁଛୁ ବହୁତ ଭିଗିଲି ତାର ଭିଗିଲିଟା ଆହୁରି ବେଶୀ ବଢିଗଲା ଘରକୁ ଆସିକି ବେଶୀ ଦୁଷ୍ଟ ହେଇଗଲା ସକାଳୁ କପା ସାଙ୍ଗରେ ପୁଷ୍ଟି ଚାଲିଛୁ ବ୍ରସ୍ କରିବ ହେଲାନି ପାରିଲୁନି ନା ଘଷେଇ ଦେ ମାମା ପେଷ୍ଟ ଲଗେଇକି କରିଦେବ। ଏଇ ଠାକୁର ଗଲେ ପାଣି କି ପଇସା ଦିଅ ଗନି କି ଠାକୁର ଗଲେ ପାଣି କି ପଇସା ଦିଅ ଗନି କି ପେଷ୍ଟ ଲଗେଇ ଦେଇକି ବ୍ରଶରେ ଘଷେଇ ଦେ। କାପକୁ ଘଷେଇ ଦେ। রাগি পড়া যা রাগি যা বাস কান কোনে চুটি ଘଷେଇ ଦେ। ବ୍ରସ୍ର ପେଷ୍ଟ ଲଗେଇବ କାପକୁ ଦାନ୍ତ ଘଷେଇ ଦେ। ଆରେ ହାତକୁ ଦେ ପେଷ୍ଟ ଲଗେଇ ଦେ। ସେଇଟା ଲଗେଇ ଦେ ବ୍ରଶରେ। ସେ କହୁଛି ତୁ ଓଲା ଚକେଟ ସିଏ ଆସି ନବ। ମାମା ଏଇ ଛୁଆ কিলো মামা জুলিব কি আচ্ছা আচ্ছা মামা আচ্ছা এই বচ্চো ଆଗେ ଦିଅ ପଛୁ କରିଯିବ। ପଛୁ କରିତେ ପଡ଼େ ନା ନା ଆଗେ ଦିଅ ହଁ ପଛକୁ ନୋଟେ ପଡ଼ିବ। ଗୀତ ଗାଇକି ଅନସରିସନ୍ ଷ୍ଟାଇଲ୍ ଝୁଲୁନା
ସେଇଠିକି ଆସିବେନି ନା